सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नीट मामला पर दुन्नो सदन में होयल हंगामा। राहुल लगैलन माइक बंद करे के आरोप। महाराष्ट्र सरकार महिला सभे के हर महीना 1500 रुपया त 3 गो फ्री में गैस सिलेंडर देतक। हज यात्री सभे के वापसी शुरू हो गेल। कोलकाता एयरपोर्ट पर हाजी सभे के कैल गेल स्वागत। अमरनाथ यात्रा पर पहला जत्था रवाना हो गेल। बिहार के किशनगंज में एगो आउ पुल गिरल। सांसद फूलो देवी सांसद भवन के सामने हो गलन बेहोश। दिल्ली हवाई अड्डा के टर्मिनल गिरल। दिल्ली में कल भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त हो गेल। सभे अधिकारी के छुट्टी कर देवल गेल रद्द। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन पूर्व राष्ट्रपति ट्रंप के कहलन लूजर, त ट्रंप भी पाछे न रहलन। ट्रंप बाइडेन के कहलन मंचूरियन। ताइवान के नागरिक सभे के चीन जाय पर रोक लगा देवल गेल। ईरान में राष्ट्रपति चुनाव शुरू हो गेलक हे। पहला वोट अयातुल्ला खामोनी डाललन। खिजरसराय नगर पंचायत के अध्यक्ष के निर्वाचन रद्द कर देवल गेल, काहे से कि उ अध्यक्ष के 3 गो लइकन हथ, जबकि शपथ में 2 लइकन देखौलन हल। जन शताब्दी एक्सप्रेस के इंजन फेल होवे से गया टीशन पर 1.5 घंटा रुकल रहल वंदे भारत। होल्डिंग टैक्स वृद्धि के लेके गया जी में बंद के आयोजन कैल गेल, जेकर आंशिक असर देखल गेल। टेकारी में एगो पेड़ पर लटकावल भेटल 10वीं के छात्र के लाश। और अब कुछ खेल के समाचार। आज खेलल जाए T20 विश्व कप के फाइनल मुकाबला। भारत दक्षिण अफ्रीका के साथे ई मैच खेलत। उन्हें दक्षिण अफ्रीका के खिलाफ भारतीय महिला टीम के ओपनिंग जोड़ी बनौलक विश्व रिकॉर्ड। कोपा कप में यूरुग्वे बोमोनिया के 5-0 से हरा के नंबर 8 में प्रवेश कर गेल। जहाँ तक मौसम के सवाल है, जहाँ तहाँ मानसून के बदरी बरस रहा है, एने भी आसमान में बदरी है, बाकी गर्मी है, पानी बरस न रहा है। 1-2 दिन में पानी बरसे के है उम्मीद। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।